आइन इश्क दियाँ ओलड़ियाँ गलां जेड़ा शरा थी दूर हटावे हू। काजी छोड़ कज़ाएं जावन जद इश्क तमाचा लावे हू। लोक अयाणे मती ॾेवन आशिकां मत न भावे हू। मुड़न महाल तिन्हां नू बाहू जिन्हां साहब आप बुलावे हू। तर्जुमो, ऐं दरवेश इश्क जूं उबतियूं ॻाल्हियूं आहिनि ऐं हीअ शरीयत खां दूर कंदड़ आहे, पर मार्फत जी राह ॾांहुं वठी वेंदड़ आहे। जॾहिं इश्क जी चमाट लॻे थी त काज़ी बि क़ज़ा छॾे था ॾियनि, यानी इल्म व फज़ल ऐं पंहिंजो रुतबो तर्क करे छॾनि। नासम्झ माण्हू आशिकनि खे इश्क तर्क करण जी तलक़ीन ऐं नसीहत कनि था, पर आशिकनि खे उन्हनि जी नसीहत असरु नथी करे। ऐं बाहू जिन खे ज़ात इलाही पंहिंजी मारिफत ऐं राह इश्क ॾांहुं घुराए थी, तन जो वापसि वरणु नामुमकिन आहे। अल्लाह।